ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। ज्वजलपा व अभिवादन दु। सञ्चरवादपतिं फेसबुक, युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः म्ये ज्वलय् छिकपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। न्हय्छकःगु नेवाः म्ये ज्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। देशं दुने व देशं पिने च्वनाः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित भिन्तुना नापं माया मतिना देछायाच्वना। थौं नेपाल सम्बत 1142 यंलागाः सप्तमी खः। अथे धइगु 2079 साल असोजया 1 गते सञ्चरबार। थौंया न्हय्छकःगु नेवाः म्ये ज्वलय् सदां थें ज्याझ्वः न्ह्याये धुंकाः न्यंमिपिनिगु थीथी प्रतिक्रिया व म्ये न्यनेगु जुइ। दक्वसिबय् न्हापांगु म्ये हाय्काः ज्याझ्वः न्ह्याके। थौंया ज्याझ्वलय् छपु पुलांगु धाये धौ पुलांगु मखु, न्हूगु धाये दँबदँ दुगु मखु, छपु अज्याःगु म्ये, गुगु म्ये नेवाःतय् म्हुतुम्हुतुइ घायेत ताःलाये धुंकूगु म्ये खः। म्येग्वःया न्हापांगु आखः न्यनेकथं थ्व म्ये धकाः छिकपिन्सं लुमंके धुंकी, व म्ये खः स्वयेगु। थुलिं अप्वः मेगु धाये माली मखुत जुइ, तर च्वयातःम्ह व लय्तःम्ह धाःसा धाये माली फु। च्वयातःम्ह नीलरत्न शाक्य, वय्कःया पतिहाकःगु नां नील शाक्य धकाः छिकपिन्सं नं स्यूगु हे खः। लय्तःम्ह इन्द्र व्यञ्जनकार, अले हालातःम्ह छिसं हे स्यूम्ह लोकं ह्वाःम्ह, थौंकन्हय् नेपालय् खने मदुम्ह सपना परियार, थौंकन्हय् भाषां धायेगु जूसा सपनाश्री। थ्व म्ये नेवाःतय् जक यःगु मखु, नेवाः मखुपिन्त नं यःगु म्ये खः, न्यनादिसँ। न्यनादिल ज्याझ्वःया न्हापांगु म्ये। न्यंमि पासापिं, थौं पात्रोय् विश्वकर्मा पुजा वास्तु दिवस धकाः च्वयातःगु खना। न्हापा न्हापा थथे च्वयातःगु मखं, अले झीसं सि नं मस्यू। झीसं छुं दँनिसें भारतं नेपालय् वयाच्वंपिन्सं नेपालय् च्वनाः थ्व नखः हना वयाच्वंगु खना। तर थौंकन्हय् नेपालीतय्सं नं कारखानाय् बिदा बीगु याना हःगु खनेदु। नेवाः कालिगरतय् विश्वकर्मा द्यः न्हापांनिसें पुजा यायेगु चलन दु। कालिगरतय्गु छेँय् छेँय् विश्वकर्मी द्यः दइ, ज्यासः दुपिनि थ्व द्यः ज्यासलय् तया तइ, मेपिनि च्वतय् तया तइ। विश्वकर्मा द्यःया रूप मरु, न्हाय् म्हुतु मिखा छुं मरुगु, काचाक्क स्वयेबलय् ख्वाः थें च्वंगु स्वंगू मूर्ति हे विश्वकर्मा द्यःया मूर्ति खः। नेवाःतय्सं मोहनीबलय् विश्वकर्मा द्यः पुजा याइ। मोहनीबलय् छेँय् दुम्ह विश्वकर्मा द्यः पुजा याइ, तर थुखुन्हुया दिं विश्वकर्मा पुजा यायेमाःगु दिं धइगु ल्वःमना वंगु खः। आः भारतीय चलन कथं थौंया दिनय् विश्वकर्मा पुजा याइगु चलन खने दया वःगुलिं नेवाःतय्सं नं थःगु मौलिक विश्वकर्मा द्यः पुजा यायेगु चलन लुमंका हःपिं नं दयावल। यलय् तिच्छु गल्ली छ्यली दुहां लुखां दुहां वनेबलय् खवय् विश्वकर्मा द्यः दु। सायद तलय् उगु गुथियापिनि पुजा याइम्ह विश्वकर्मा द्यः दु जुइमाः। न्यंमि पासापिं, आः नियमित ज्याझ्वलय् दुहां वने। नापं वंगु ज्याझ्वलय् महाकवि सिद्धिदास माजु व मेम्ह महाकवि गिरिजाप्रसाद जोशीया ज्याझ्वः न्यनाः ज्वजलपा, भिन्तुना, सुभाय्, प्रशंसा, थीथी अभिव्यक्ति व थीथी कथंया बांलासे च्वंगु स्टिकर छ्वयाहयादीपिं रमेश कपाली, नरेश यम श्रेष्ठ, रवि जोशी, नरेश श्रेष्ठ, राजु राजदेव बज्राचार्य, सजनी महर्जन, छत्रराज बज्राचार्य, ब्रह्मदेव श्रेष्ठ, रत्नमाया जोशी, प्रवेशमान शाक्य सिंगर, रवि राजलवत, श्रीलक्ष्मी श्रेष्ठ, अशोकलाल श्रेष्ठ, रूपकुमार शाक्य, पवित्रराज शाक्य, माणिकरत्न शाक्य, रवि जोशी, हरिकृष्ण बिन्दुकार, गीता खड्गी व रमेश कपाली। छिकपिं सकसित दुनुगलंनिसें भिन्तुना व सुभाय् दु। लिपा नं थथे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। थ्व धुंकाः थीथी कमेन्ट स्वये। थौंया कमेन्ट दक्वसिबय् न्हापांगु रमेश कपालीजुया कमेन्ट दु। वय्कःया कमेन्ट ताःहाकः जूगुलिं भचा पतिहाकः यानाः ब्वनेत्यना। वय्कःया मेगु कमेन्ट नं छगू दु, व लिपाया पालय् दुथ्यायेगु बिचाः याना। रमेश कपालीजुं थथे च्वयादिल, नेवाः म्ये झ्वः ल्याः सत्री न्यना, झी कवि गिरिजाप्रसादया 35 दँया पुण्यतिथिस वय्कःया छतांबेस ज्याझ्वः नापं वय्कःया बारे चासो तयातःपिन्सं मस्यूगु तपं खँ थ्व ज्याझ्वःपाखें सीके खन। ज्याझ्वःया म्ये फुक्कं न्यना, वंगु ब्वया कमेन्ट च्वयाः छ्वयाहयादीम्ह भाजु रमेश मानन्धरजुया धापू नाप सहमत जुसें नेवाः भाषां हे थः ससःति च्वयाहयादिल धाःसा यक्व बांलाः जुइ। छाय्धाःसा झीगु पहिचान धइगु हे भाय् खः, नापं थ्व म्वायेगु लँपु नं खः। अथे जुयाः झीसं थ्वयात ल्यंकाः मछ्यल धाःसा सुनां छ्यली? मसःपिन्त सय्के व स्यनीगु, सःपिन्त अझ न्ह्यायेत तिबः बीगु धासें यँयाःपुन्हिया बारे जिं स्यूगु कथंया खँ थन च्वयाः न्ह्यब्वयाच्वना। यक्व खँत जिं मस्यूगु जुइफु, थःम्हं स्यूगु खँ धयाः ग्वाहालि यानादी धइगु मनंतुना। गुँलाः हनीगु पुन्हियात गुँ पुन्हि, गुँ पुन्हि धाइथें यंलाः हनीगु थ्व पुन्हियात यंला पुन्हि धाःसा सायद येँ लागाय् येँयाः न्यायेकीगुलिं थ्वयात यँयाःपुन्हि धाःगु ला धइगु जिगु व्यक्तिगत बिचाः ताय्का। थ्व पुन्हिया छन्हु न्ह्यः यंला थ्व चतुर्दशी खुन्हु येँ बसन्तपुरं इन्द्रजात्राय् जुजु सवारी जुयाः गणेश, भैरव व कुमारीया रथ न्ह्याकाः इन्द्रजात्रा न्ह्याकी। रथ येँया क्वनिपाखे चिकंमुगः, जैसीदेगः, लगं, बर्मुत्वाः, ह्यूमत, क्वहिति, भिंद्यः जुयाः हानं बसन्तपुर कुमारी छेँ थ्यंकी। बौमत व दांगी नाप नापं दच्छिया दुने मां अबु मदयाः साधारण जीवन हनाः बर्खी च्वनाच्वंपिं काय्‌पिं व दांगीया ल्यूल्यू वनीगु चलन दु। थ्व दिंयात इन्द्रजात्रा, येँयाः धकाः धयातःगु दु। अथे हे छगू खँ, थ्व इन्द्रजात्राया प्यन्हु न्ह्यः मरुपिनि नामं पाल्चा तयेगु धकाः येँया थने व क्वने मबूगु कचिउगु पाल्चा येँ देय् हे खड्गाकार रूपं नक्साकथं थाय् थासय् च्याका वयाच्वंगु दु। कन्हय् खुन्हु यंलाया पुन्हि, यँयाःपुन्हि कथं दच्छिया दुने मरुपिनिगु नामं येँया पच्छिमपाखे च्वंगु नैकापथा सिंद्वःया च्वय् दँच्वय् च्वंगु इन्द्रदहलय् वनाः म्वःल्हुयाः छेँय् लिहां वइ। थ्व खुन्हु झी नेवाःतय्सं छेँखापतिं पौभजि, स्याःभजि, छ्वय्‌ला, भुति, आलु, वांगु मुस्या, मुस्या कःछिया मुस्या वा हाकु मुस्या, पालु, लाभा, लैं अचार, तुसि, पासि नापं थ्व इलय् जक दइगु फकं सना तयाः त्वाःत्वालय् समय् मुंकाः वा छेँखापतिकं खायातःगु दलु, खादलुलय् हे इन्द्रद्यः लुमंकाः पुजा यानाः पिखालखुया समय् छाइ। समय् इनाः थःपिं नं नइ। थ्व खुन्हुनिसें नेवाःतय्सं नं धार्मिक सहिष्णुताया विश्वास तयाः हिन्दू परम्पराकथं स्वोर श्राद्ध याइ। वय्कलं यँयाःपुन्हिया छतां बेस नसा कथं चाहिँ नि घासा फकं सनाः नं झीसं नयेगु याना वयाच्वंगु दु। थ्व गथे दय्कूगु धइगु नं वय्कलं चाहिँ नि छगू टिप्स नं छ्वयाहयादीगु दु। व टिप्स थथे दु। येँन्यापुन्हि नखःया मू घासा फकं सनाः खः। थ्व फकं सनाः गथे दय्केगु धकाः थन छत्वाःचा खँ न्ह्यथनाच्वना। न्हापां फकं दं हयाः सिलाः कुचाकुचा यानाः छन्हु निबलय् बाबू वंक, अथे बाबू वंक धाःगु बच्छि गंक पायेगु। थ्व न्हः गन कि थुकियात इहिकाः जक वालाः चाःहिउगु थलय् सिंके फी थें फिनाः च्यान्हु 10 न्हु लिपा लिकयाः मसला, चि, पालु, जि, मल्ता चुं तयाः वालाः मीचिकं ह्वानाः दय्केगु खः। गुलिसिनं थ्व न्हापाया इहिकाः हलु, जि, मल्ता व चिकं ह्वानाः चाःहिउ थलय् फिनाः लिपा 10 न्हु लिपा लिकयाः चि, पालु, लाभा, मल्ता गाक्क तयाः मीचिकं ह्वानाः नइपिं नं दु। थ्व नखःया मू घासा कथं कयातःगु थ्व फकं सनाः झी नेवाःतय्सं जक नये सःगु नसा खः, सायद थ्व हलिमय् मेपिन्सं नये सःगु नसा खइ मखु। कपाली भाजु, कमेन्टया लागि सुभाय् दु। ताःहाकः लिसः बियाच्वंके ई अप्वः वनीगुलिं मतिइ लूगु छत्वाःचा जक धायेत्यना। झीसं इन्द्रजात्रा धयाच्वना, तर जात्रा याइगु इन्द्र मखु, कुमारी माजुयागु खः धइगु खँ थुगुसी फेसबुकय् पिहां वल। उकिं थुकिपाखे नं छकः बिचाः यायेमाः थें च्वन। मेगु सनास फीगु तरिका च्वयादीगु न्ह्याइपुसे च्वं। सनासयात थाय् स्वयाः धायेगु पाः, छिसं सना च्वयादिल, मेपिन्सं फकं सना नं धाइपिं दु, थथे जिमिसं सनास धायेगु खः। थ्व खँ थन हे क्वचाय्के, छितः सुभाय्। आः छपु म्ये न्यने। तने धुंकल थ्व जीवन गन माः वनी गन, गन गन माले धुन लुइके मफुत। च्वमि प्रकाशदीप श्रेष्ठ, संगीत सत्यनारायण प्रजापति, गायिका सृजना श्रेष्ठ। थ्व म्ये रमेश कपालीजुं मेलय् छ्वया हयादीगु म्ये खः। रमेश कपालीजुयात म्येया लागि सुभाय् दु, न्यनादिसँ थ्व म्ये। तने धुंकल थ्व जीवन गन माः वने गन। तने धुंकल थ्व जीवन गन माः वने गन। गल्लेपति माले धुन लुइके मफुत। तंगु जीवन, तंगु जीवन। म्ये धुंकाः मेगु कमेन्ट स्वये। दक्व कमेन्टय् छगू छगू यानाः लिसः बियाच्वने मखुत, अथे यायेबलय् खँ दोहोरे जुइ फु, उकिं कमेन्ट जक ब्वने। न्हापांगु कमेन्ट दु हरिकृष्ण बिन्दुकार। वय्कलं थथे च्वयादिल, लाचको वय्कः समय बजि यँज्याःपुन्हिया भिन्तुना। थथे हरिहर जोशीजुं थज्याःगु रेडियो ला थौंकन्हय् खने मरु धकाः च्वयादिल। नेमिराज शाक्यजुं ज्वजलपा ज्याझ्वः न्ह्याकामि शान्तराज शाक्यजुयात, अले सकल नियःमि पासापिन्त नं थ्व ज्याझ्वः न्ह्याबलें न्यने दइ धइगु आशा याना सुभाय् धकाः वय्कलं च्वयादिल। काजीरत्न महर्जन वय्कलं थथे च्वयादिल, ज्वः मरुम्ह प्रतिभाशाली स्वर्गीय गिरिजाप्रसाद जोशीजुया पुण्यतिथि दिनसं छतां बेस ज्याझ्वः तसकं बांलाः जू। वय्कः विषयय् मस्यूगु खँ न्यने दयाः तसकं लय्ताः। वय्कलं च्वयाः नारायण गोपालजुं हालादीगु म्ये न्यने दयाः मन लुधं। वय्कःप्रति श्रद्धा सुमन देछासें म्येझ्वः न्ह्याकूमि शान्तराजजुयात यक्व यक्व सुभाय्। थथे माणिकरत्न शाक्यजुं च्वयादिल, ज्वजलपा शान्तराज दाइ, गिरिजाप्रसाद जोशीजुं च्वयादीगु म्ये न्यनाः छपु थी छपु उलि हे बांलाः। वय्कःया बारे कनाबिज्याःगु खँ नं तसकं च्वछाये बहःजू। वय्कलं हालादीगु म्ये नं तसकं न्ह्याइपुसे च्वं। थ्व पृथ्वीया छ देवी ला कि स्वर्गय् च्वंम्ह परी खः ला? थथे बालगोपाल श्रेष्ठजुं च्वयादीगु दु। महाकवि गिरिजाप्रसाद जोशी मदुगु न्हि लुमंकाः थुगु शनिबाःया ज्याझ्वः वय्कःयात देछानाः वय्कःया म्ये, वय्कःया खँपु, धापू न्यंकाः तसकं च्वछाये बहःगु ज्या यानाबिज्यात। थुगु ज्याझ्वलं महाकवि गिरिजाप्रसाद जोशीयात म्हसीकेत यक्व ग्वाहालि जुइगु खना। महाकवि गिरिजाप्रसाद जोशीजु मदुगु छुं ई लिपा जिं च्वयागु बहुप्रतिभाशाली कवि गिरिजाप्रसाद जोशीया बचा हाकःगु जीवनी सफुतिं लिकयाः वय्कःया बारे थीथी खँ न्ह्यब्वया बिज्याःगुलिं छःपिन्त आपालं सुभाय्, जि साप लय्ताः। थथे मेगु कमेन्ट दु, ओम पीके श्रेष्ठ। वय्कलं चिचाहाकलं थथे च्वयादिल, थ्व ज्याझ्वःया लागि बालगोपाल व शान्तराजजुयात आपालं सुभाय् दु। छिकपिं सकसित दुनुगलंनिसें भिन्तुना व सुभाय् दु। लिपा नं थथे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। कमेन्ट ब्वनीगु दिकाः म्ये छपु न्यने। ई अन्त्य मखु, स्वम्हया खः। यँज्याःपुन्हिबलय् समय नापं थ्वँ हायेगु चलन दु। थ्वँ हायेगु थलयात स्वम्ह धाइ। थ्वँया बारे नेवाः म्ये मरु थें च्वं, तर अय्लाः अन्त्यया म्ये धाःसा यक्व दु। आः न्यनादिसँ अन्त्यया अय्लाःया छपु बांलासे च्वंगु म्ये, गुलि स्वये खालिगु सलिंचा छकः छ हे वयाः अन्त्य ज्वनाः लू वा। थ्व अन्त्य ज्वनाः लू वा धकाः हालाच्वंम्ह इन्द्र व्यञ्जनकार, थथे धइगु मतलब चाहिँ थुइत लय् व हालातःम्ह इन्द्र व्यञ्जनकार हे जुल, च्वयातःम्ह गोविन्द व्यञ्जनकार। गुलि स्वये, हा हा, हा हा हा, गुलि स्वये खालिगु सलिंचा, छकः छ हे वयाः अन्ति ज्वनाः लू वा। गुलि स्वये खालिगु सलिंचा, छकः छ हे वयाः अन्ति ज्वनाः लू वा। गुलि स्वये। रंग ब्वया वंथें सुर ताना वनी रे। रंग ब्वया वंथें सुर ताना वनी रे। अला छकः छ हे वयाः, अला छकः छ हे वयाः अन्ति ज्वना वा। गुलि स्वये खालिगु सलिंचा, छकः छ हे वयाः अन्ति ज्वनाः लू वा। गुलि स्वये। तिमिला इना वंथें जोवन फुना वनी रे। तिमिला बिना वंथें आला छकः मतिनाया, आला छकः मतिनाया, अन्ति ज्वनावा। गुलि स्वये खालिगु सलिचा, छकः छ हे वया अन्ति ज्वनावा। गुलि स्वये खालिगु सलिचा, वा रे छ हे वया अन्ति ज्वनावा। थ्व धुंकाः आः कमेन्ट स्वये। ब्रह्मदेव श्रेष्ठ, वय्कःया कमेन्ट थुकथं दु। दकलय् न्हापां बहुप्रतिभाशाली साहित्यकार व शिक्षक गिरिजाप्रसाद जोशीया 35औं पुण्यतिथिया लसताय् प्रस्तुत यानादीगु सतां बेसी ज्याझ्वःया लागि छःपिन्त आपालं आपाः सुभाय्। ज्याझ्वलय् हाय्कादीगु थीथी म्येत मध्ये छफ्वः स्वां थ्वये लात जिं, छंगु मुलय् च्वने मखंसां जिन्दगी, अथे हे स्वर सम्राट नारायण गोपालया सलय् गजल टाइपयागु निपु म्ये, अले हिन्दी म्ये तुझे देखा तुझे चाहा धाःगु म्येया लय् तयाः हालातःगु नेवाः म्ये नं न्ह्याइपुसे जक च्वंगु मखु, अतिकं हे बांनं लाःताल। चन्द्रबहादुर श्रेष्ठं थः गुरु गिरिजाप्रसाद जोशी बारे ब्यूगु न्वचुं नं बां हे लाःताल। थ्व ज्याझ्वलय् भाजु रमेश कपालीजुया यंला पुन्हि अथे धइगु यँयाः पुन्हि बारे जानकारीमूलक व्याख्या व यँयाः पुन्हि खुन्हु समय बजि नाप नयेगु थीथी नसात नाप अतिकं साःगु फकं सनाः ल्वसःया बारे कमेन्ट यक्व हे च्वछाये बहःजू। रमेशजुयात यक्व यक्व सुभाय्। मेगु कमेन्ट स्वये, रूप कुमार शाक्य। वय्कलं थथे च्वयादीगु दु। महाकवि सिद्धिदास महाराजया विषयय् न्हापां जितः ध्वाथुइका ब्यूम्ह पासा शान्तराजजुयात उगु ईया लुमंकाः यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना, लिसः कयाः सुभाय्। थथे काजीरत्न महर्जनजुया कमेन्ट थुकथं दु। महाकवि स्वर्गीय सिद्धिदास महाराजया 155 क्वःगु जन्मदिनया लसताय् छतां बेस म्येझ्वलय् मस्यूगु खँ सीके दयाः लय्ताः। म्ये ज्याझ्वः न्ह्याकूम्ह शान्तराजजुयात सुभाय् मब्यूसें च्वने मफु। सुभाय्। फेसबुकय् वःगु कमेन्ट थन हे क्वचाल। आः युट्युबय् वःगु स्वंगू कमेन्ट स्वये। दकलय् न्हापां किरण खड्गीजुया चाहिँ कमेन्ट दु, वय्कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा दाजु, ज्याझ्वः 70 ब्व थ्यंगु लसताय् छितः व सकल न्यंमिपिन्त भिन्तुना। ज्याझ्वः थथे हे मदिक्क न्ह्यानाच्वनेमा, नापं अझ यक्व न्यंमिपिन्सं ब्वति काये दयेमा, भिन्तुना। पञ्च प्रजापतिं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा दाजु, नेवाः म्येझ्वः ज्याझ्वः ल्याः 70 थ्यंगु लसताय् छितः बधाई व सुभाय्। रत्न बेहोशया छपु म्ये इनाप यानाच्वना। थथे रवि जोशीजुं च्वयादीगु दु। हनेबहःम्ह प्रस्तोताजु, नांजाःम्ह महाकवि गिरिजाप्रसादजुया पुण्यतिथि वय्कःप्रति हार्दिक श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। कमेन्ट च्वयादीपिं सकल न्यंमि पासापिन्त दुनुगलंनिसें भिन्तुना नापं सुभाय् देछायाच्वना। ज्याझ्वः पूवंक न्यनाः कमेन्ट यानादीगुलिं थ्व ज्याझ्वःया लोकप्रियता गुलि दु धइगु स्पष्ट जू। छिकपिनिगु सहभागिता मदुगु जूसा थ्व ज्याझ्वः न्ह्याकेगु जागरण वइगु खः ला मखु ला धाये मफु। उकिं छिकपिनिगु अभिव्यक्तिया लागि हाकनं छकः सुभाय् बियाः लिपा नं थथे हे सहभागी दयाच्वनी धइगु मनंतुना। सुभाय्। आः म्ये न्यने। थ्व म्ये पञ्च प्रजापतिया इनापय् हाय्केत्यनागु म्ये खः। वय्कलं रत्न बेहोशया म्ये इनाप यानादीगुलिं थ्व म्ये हाय्केत्यना। च्वमि, संगीत, गायक स्वतः रत्न बेहोश खः। थुगुसीबीत लाख काये धुंम्ह म्ह्याय्मचा गन वने रे। म्ये पुलांगु खः, लाख कायेगु धइगु चलन उबलय्यागु खः। थ्व थौंकन्हय् शहर बजारय् चलन मदये। थुगुसीबीत लाख काये धुंम्ह म्ह्याय्मचा गन वने रे। थुगुसीबीत लाख काये धुंम्ह म्ह्याय्मचा गन वने रे। परिस्थितिं थीत च्यूगुलिं प्याहां वने तिनि रे। यो मां प्याहां वने तिनि रे। यो बा प्याहां वने तिनि रे। यो मां प्याहां वने तिनि रे। थुगुसीबीत लाख काये धुंम्ह म्ह्याय्मचा गन वने रे। थुगुसीबीत लाख काये धुंम्ह म्ह्याय्मचा गन वने रे। परिस्थितिं थीत च्यूगुलिं प्याहां वने तिनि रे। यो मां प्याहां वने तिनि रे। यो मां प्याहां वने तिनि रे। यो मां प्याहां वने तिनि रे। यो यो छेँ मतिना नि मेपिन्सं छु धाइ, नानी मेपिन्सं छु धाइ। मखु यःम्ह प्रजातन्त्र धाइ, यःम्ह प्रजातन्त्र धाइ। छाय् ला प्रजातन्त्र धाइ थ्व त्वालं छुं मधाइ। छाय् ला प्रजातन्त्र धाइ थ्व त्वालं छुं मधाइ। त्वालं छुं मधाइ, अले देशं छुं मधाइ, हानं गामं छुं मधाइ। थुगुसी बीत लाख काये धुंम्ह म्ह्याय्‌मचा गन वन रे। परिस्थितिं झीत च्यूगुलिं प्याहां वने त्यना रे, यःम्ह प्याहां वने त्यना रे, यःम्ह प्याहां वने त्यना रे, यःम्ह प्याहां वने त्यना रे। 192 मत जुइवं सदाबहारय् च्वनी ला, सदाबहारय् च्वनी ला। 192 मत जुइवं सदाबहारय् च्वनी ला, यःबा सदाबहारय् च्वनी ला। धत्तेरी लसी मांबौपिन्त थुजाःगु खँ न्यंकी ला। धत्तेरी लसी मांबौपिन्त थुजाःगु खँ न्यंकी ला, लसी थुजाःगु खँ न्यंकी ला। न्हूगु जमाना सीकि यःम्ह जिगु खँ न्यने ला। न्हूगु जमाना सीकि यःम्ह जिगु खँ न्यने ला, यःम्ह जिगु खँ न्यने ला, यःबा जिगु खँ न्यने ला। न्हय्‌ला जि सफू ज्वना हे लुइला। सफू ज्वना हे लुइला। थुगुसी बीत लाख काये धुंम्ह म्ह्याय्‌मचा गन वन रे, मांम्ह म्ह्याय्‌मचा गन वन रे। परिस्थितिं झीत च्यूगुलिं प्याहां वने त्यना रे, यःम्ह प्याहां वने त्यना रे, यःम्ह प्याहां वने त्यना रे, यःम्ह प्याहां वने त्यना रे। आः पवित्र कसाःजुं छ्वयाहयादीगु मचा म्ये न्यने। थ्व म्ये मचा म्ये जक मखु, मचां अबुया बारे हालातःगु म्ये खः। थ्व म्ये च्वमि विनोद साय्‌मि, सः सिरपाः खड्गी, पवित्र कसाः, यचुरत्न वज्राचार्य, अनु शाक्य। संगीत पवित्र कसाः हे खः, न्यनादिसँ। धकाः च्वनेगु मभिं। थौं स्वयां कन्हय् थपु यायेमाः। ल्हाःचुलि ह्वय्‌काः च्वनेगु मभिं। थौं स्वयां कन्हय् थपु यायेमाः। ज्यूताछि कुतः यायेगु झीसं त्वःते मज्यू धकाः कना मखु ला? ज्यूताछि कुतः यायेगु झीसं। छपु दार्शनिक म्ये न्यनादिसँ, म्ये न्यन्यं झुमि यंकू, मन गनगन थ्यंकू। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। वाफय् वःसां छुं जूसां जिगु लँमपं छन्थाय् वयेगु, वयेगु थुलि बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। छंगु व ख्वाः जक स्वस्वं हे नं क्लेश हुयाः जिं छ्वयेगु, म्वायेगु थुलि बस पंगः चीकाः निन्हु जक हे खः ह्वयेगु। म्येग्वः अतिकं साधारण तर गहन। छंगु व ख्वाः जक स्वस्वं हे नं क्लेश हुयाः जिं छ्वयेगु। मर्मय् दुने थ्यंक थ्यूगु खँपु न्यनादिसँ, थथे हे मेमेगु नं खँपु दु। थ्व म्ये किशोर धुसःया इनापय् हाय्‌के त्यनागु खः, न्यनादिसँ। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। वाफय् वःसां छुं जूसां जिगु लँमपं छन्थाय् वयेगु, वयेगु थुलि बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। वाफय् वःसां छुं जूसां जिगु लँमपं छन्थाय् वयेगु, वयेगु थुलि बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। छंगु ख्वाः जक स्वस्वं हे नं क्लेश हुयाः जिं छ्वयेगु, म्वायेगु थुलि बस पंगः चीकाः निन्हु जक हे खः ह्वयेगु। छंगु ख्वाः जक स्वस्वं हे नं क्लेश हुयाः जिं छ्वयेगु, म्वायेगु थुलि बस पंगः चीकाः निन्हु जक हे खः ह्वयेगु। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। न्यनादिल आनी छ्वइँ डोल्मायागु सलय् म्ये, म्येय् च्वमि जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत न्ह्यू बज्राचार्य। थ्व धुंकाः मेगु म्ये न्यने, च्वमि धर्मकृष्ण सिकर्मी, संगीत सुमन कपाली, गायक सुरजवीर बज्राचार्य। म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल, ज्वलय् थें झीगु मतिना जुल, मिखा चाय्‌कल कि छ तापाना बिल, हाकनं ज्वलय् मिखा तिसि वं छ हे लुल। ल्याय्‌म्ह इलय् ज्वलय् मवःसां म्हगसय् वयाच्वनी, म्हगसय् चाकुमाकुगु लु नं उलि हे माकु, मिखा तिसि वं दइगु, मिखा कनकि मदइगु, थ्व गज्याःगु विडम्बना। म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल, ज्वलय् थें झीगु मतिना जुल। म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल, ज्वलय् थें झीगु मतिना जुल। मिखा चाय्‌कल कि छ तापाना बिल। मिखा चाय्‌कल कि छ तापाना बिल। हाकनं ज्वलय् मिखा तिसि वं छ हे लुल। म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल। न्हापा ला छकः निकः जक जुइगु, न्हापा ला छकः निकः जक जुइगु। मिखा तिसिल कि छ हे छ खनीगु, मिखा तिसिल कि छ हे छ खनीगु। जिगु म्हगसया पासा छ लुल। जिगु म्हगसया पासा छ लुल। जिगु जिन्दगीया लिधंसा छ जुल। जिगु जिन्दगीया लिधंसा छ जुल। म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल। छंके जिं जीवन खंका च्वना, छंके जिं जीवन खंका च्वना। छंगु निंतिं जिं जीवन पाना च्वना। छंगु निंतिं जिं जीवन पाना च्वना। छन्त सदां नालेगु बचं जुल। छन्त सदां सदां नालेगु बचं जुल। छंगु मतिनाया आस्कुति जि जुल। छंगु मतिनाया आस्कुति जि जुल। म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल। न्यंमि पासापिं, ल्ययातयागु म्ये छपु अज्जं ल्यं दनि, तर पूवंक हाय्‌केत ई दइ मखुत थें च्वं। उकिं थौं गुलि फु उलि हाय्‌के, मेगु पूवंक मेगु सञ्चरबार दक्वसिबय् न्हापां हाय्‌केगु कुतः याये। न्यनादिसँ नारायण गोपालया लय् व मू सः, आःया सः प्रचण्ड राजोपाध्याय, रचना दुर्गालाल श्रेष्ठ। वबलय् छकःसां प्रेम जिं यानागु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकःसां प्रेम जिं यानागु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकःसां। थौं थ्व हिसि दुगु छुं मदइतिनि। न्यनाच्वनादिल न्हय् छकःगु नेवाः म्येज्वः। फेसबुक व युट्युबय् छन्हु हे प्रसारण जुइगु थ्व नेवाः म्येज्वः देशय् दुने जक मखु, देशं पिने च्वनाः नं उलि हे न्यं दु। देशं दुने व देशं पिने च्वनाः थ्व ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थौंया ज्याझ्वः क्वचाले धाःसां ज्यू, वइगु वा न्ह्याइपुक न्हिछाये फयेमा सकसित दुनुगलंनिसें भिन्तुना देछायाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।